तोहरे मन के जोहार। मैं तोहन मन के साबर स्कूल पाठ पढ़े में स्वागत करो ना। आवा हमिन परमेश्वर के वचन सीखे से पहले परमेश्वर पिता से विनती करब। मर महान स्वर्गीय बाप, हमिन तोर ठिना आविला, हमिन तोर आशीर्वाद चाहिला। हमें हमिन के तो तोय आशीष दे और तोर ठिना इतना बुला और एखन तोर वचन से सीखे जाती, हमिन के सिखा, तोर आत्मा द्वारा चला, मोर संगे रह पिता कि जे मैं बताबो तोर मदद से बता सकूं और सबके आशीष मिले। जे मन सुनत है तोर वचन के, वो मन के कान के खोल दे और मन के खोल दे और तोर आत्मा से उन्हें आशीर्वाद दे, ताकि तोर वचन के सुन करके तोर नज़दीक आए सके ना और तोर आशीष पा सके ना। सबके हम इनके तोर डहर में चला और तोर राइच ले तैयार कर। प्रभु यीशु मसीह के नाम से मांगिला, सुन और दया से ग्रहण कर, आमीन। तो इनके फिर से स्वागत है। इस त्रिमास के पाठ हमिन ले बहुत सुंदर है जे तैयार करल गेल है। इस सप्ताह के पाठ हमिन के जे है से शीर्षक कर हेडिंग है परमेश्वर के काम हमिन के वास्ते, हमिन के वास्ते परमेश्वर के विशेष काम। और पूरा त्रिमास के जे पाठ के हेडिंग है से है परमेश्वर के मिशन या परमेश्वर के काम और हमिन के काम। परमेश्वर के काम हमिन के काम है के ईश्वर पिता के जे काम है के ओके हमिन ले भी बांट ले है कि हमिन उकर सुसमाचार के फैलाव। आवा हमिन आज के पाठ, इस सप्ताह के पाठ के देखब। उकर से पहले मैं एक कहानी बताए चाहो ना, और ये पाठ के परिचय में देवल गेल है। ये कहानी में एक रास्ता में आदमी मन जात रहे और ये रास्ता कोई गांव से गुजरत रहे और ये रास्ता में आगे चल करके एक दलदल रहे और बहुत आदमी मने जे यहाँ से जात रहे, जब वह दलदल के पास पहुँचतलाए कैसनो करके वहाँ गिर जातलाए और फंस जातलाए और उनकर और उमन के मुसीबत बढ़ जातलक। लेकिन जे इर्द गिर्द में रहें से उमन के सहायता नहीं करत रहें, मदद नहीं करे पारत रहें, खाली उकर विषय में बात करत रहें। और ऐसे होते गेलक जब कभी कोई आदमी मने वहां से पार होतलें वो दलदल में गिरतलें और उकर आसपास के आदमी मने खाली उनके उके सुन करके देख करके खाली उकर विषय में बहस करतलें और कहतलें कि ये काले होलक। और कभी कभी कोई सभा करके कोई कहतलें कि इससे इकर से कैसे बाइच सकत रहें, लेकिन उकर में से कोई भी उमन के असली में बचाए के काम नहीं कर लें। बहुत आदमी मने जमा होतलें, बात विचार करतलें, बहस करतलें और यह कहतलें कि इकर कारण का है के, और कोई कोई कुछ उपाय बताए के कोशिश करतलें कि ऐसा कर ले नहीं होतलक, लेकिन सब खाली बात में रहत रहे, खाली ओमन बहस करत रहे, खाली ओमन विचार करत रहे और सभा करत रहे। बहुत कोई नया नया आदमी भी आवत रहे और अपन अपन अब वहाँ राय देवत रहे, लेकिन कोई भी ये नहीं करत रहे कि वहाँ जातलाएं और अपन हाथ बढ़ाए करके उमन के वहाँ से उठात लें, उमन के बचात लें। ऐसा करते रहत रहे उमने। और काहे कि वहाँ बहुत बेरा से हुआ आदमी मन जमा होवत रहे। से कोई सोचल कि ये एक अच्छा घर होवे के चाहिए। पैसा जमा कर लें और एक घर भी तैयार कर लें, अच्छा सुंदर घर बना लें कि हुआ पर सब कोई बैठ करके चर्चा कर पाए, ताकि जे आवाज आदमी मन के हुआ के फंसे से, गिरे से, कांदे के आवाज जे आवत रहे से के वो मन नहीं सुने पारबे, ताकि वो मन के डिस्टर्ब नहीं होई, बिना कोई रुकावट के वो मन अपन चर्चा, बातचीत और विचार आगे बढ़ा सकत रहे। लेकिन जैसे मैं पहले कहलो कि उनमें उकर में कोई भी ऐसा नहीं सोचलें कि वहाँ से उठ के उमन जाबे और हाथ बढ़ाबे और उमन के सहायता करबे। यही तरह के वहाँ उमन के बात विचार होत रहे, सिर्फ बहस होत रहे। आज हमिन के दशा कैसन है? आज तुहिन के गांव में कैसन दशा है? और आज हमार और तोर कलिसिया में, मंडली में दशा कैसन है? का हमिन भी यह मन नियर दिन रात खाली बात विचार करीला, काले ये समस्या है, काले ये सब हुआ थे और का करले या नहीं होतलक? लेकिन का हमीन कोई हुआ जात ही आदमी मन जे मुसीबत में है, आदमी मन जे तकलीफ में है, का हमीन उ मन के मदद करत ही? उमन के मदद करे ले हमीन हाथ बढ़ाती? उमन के मदद करे ले हमीन कोई काम करत ही कि नहीं करत ही? हमीन के सोचे होई। अगर हमीन दूसर के बचाए के लिए, दूसर के मदद करे के लिए कोई हाथ नहीं बढ़ाती, काम नहीं करती, तो हमीन के विचार करे कोई। खाली बात और बहस, खाली चर्चा करे से काम नहीं चली। आज हमीन के ईश्वर बाप सिखाएला, यीशु मसीह सिखाएला कि हमीन जाब और दूसर के सिखाब और उमन के मदद करब। यीशु मसीह कहलक, मैं इस धरती पर आलो कि जे मने पाप में हेराय गए हैं, जे मने पाप में बहुत दूर चल गए हैं, उमन के खोजे ले आले हों और उमन के पाप से बचाए ले आले हों। यह काम यीशु मसीह के रहे, यह काम वो करलक और वो काम आज हमीन के सौंपले है, तो तुहिन के और मोके, कि तुहिन भी जावा और मोर सुसमाचार के बतावा और जे अंधकार में है, जे रात में है, से मन के निकाल के हमीन हम हमर ठिना उजियाला में, सच्चाई में लाना, मोर विषय में बतावा कि यीशु मसीह कहला, मोर द्वारा ही उद्धार उमन पाबे। ये सुसमाचार के हमिन के बताए है। यीशु मसीह हमिन के ये जिम्मा दिले है कि हमिन जाए के दूसरा कोई के बताब और जे अंधकार में उमन के यीशु ठिना लाना। तुहिन के गांव में और हमिन के कलिसिया में कैसन स्थिति है, उकर ऊपरे हमिन के सोचे कोई, विचार करे कोई। अगर हमिन खाली बात करती और काम नहीं करती, तो आज हमिन के सिखाल जाएला। यीशु मसीह सिखाते, यीशु मसीह कहते कि हमार नियर बना और जावा, यीशु संदेश के, सुसमाचार के दूसरा कोई के भी बांटा, ये कोई अंधकार में है। अब हमीन आगे बढ़ब, इस पाठ के सीखब। इस सप्ताह के पाठ जे एकर जे कहेला, ईश्वर बाप के विशेष कार्य, काम जे हमर लागिन वह करले है। वह कौन सा काम करले है ईश्वर बाप? ईश्वर बाप हमर हमर बनाए वाला है, हमर रचिका है के हमें रचले है, हमें बनाए हैं। और सबसे बड़ा काम है, वो महान ईश्वर है के। फिर उकर बाद उकर जे एक बड़ा मिशन है, वो है कि हम इनके बचाए, काहे कि हम इन। ये दुनिया में जब पाप में खोए गली, हमिन के वो बचा ले अपन बड़ा योजना, अपन उपाय रचलक और आदम और हवा के कहलक कि वो अपन बेटा, अपन मेमना के भेजी कि हमिन के वो पाप से छुड़ाए। अपन लहू बहाए करके, अपन जान दे करके हमिन के फिर से वापस अपन ठिना लानी, हमिन के पाप से बचाए। यह उकर प्लान, उकर योजना हमिन के दिले है, आदम और हवा के दिलक, हमिन के पहला माँ बाप के दिलक। काहे कि जब ईश्वर बाप हमिन के बनालक, मनुष्य जाति के बनालक, हमिन के पहला माय बाप आदम और हवा बहुत सुंदर उमन के बनालक और बहुत सुंदर बगीचा में उमन के राखलक और उमन से रोज बातचीत करत रहे और चाहत रहे कि उमन संगे उकर संबंध के और बढ़ाते जाए और चाहत रहे कि वह उमन से हमेशा साथ रहे। लेकिन वो मने गलती कर लें और लेकिन गलती के बाद भी परमेश्वर बाप हम इनके नहीं छोड़लक। उकर प्रेम बहुत बड़ा है, उकर दया बहुत बड़का है। से चलते हम इनके बचाए के योजना भी बतालक। ये योजना से बड़ा नहीं बन रहे, ये योजना बहुत आगे बन रहे। हम इनके बनाए से पहले भी, हम इनके दुनिया के बनाए से पहले भी ये योजना परमेश्वर बाप हम ले बनाए रहे। यीशु मसीह और ईश्वर बाप उमन विचार कर रहे हैं, अगर मनुष्य जाति पाप में गिरी तो मन के बचा ले का करे होई, के जाए? यीशु मसीह अपन मन से कहलक कि अगर वो मन पाप में गिरबे तो मोय उमन के बचा ले अपन जान देवो, अपन उमन के बचा ले अपन जान देवे जाओ। तो आज के इस सप्ताह के पाठ ये विशेष है, से कहेला कि ये मिशन, ये ईश्वर के विशेष कार्य, विशेष काम ईश्वर से ही शुरू होवेला। ये अब्राहम से नहीं शुरू होवेला, जबकि ईश्वर बाप अब्राहम के बुलालक अपन विशेष आदमी, विशेष जाति होवेले और यह मिशन या यह विशेष कार्य मूसा से भी नहीं शुरू होलक और ये काम यीशु मसीह जब इस धरती पर आलक से बेरा से भी नहीं शुरू होलक, बल्कि उकर से बहुत पहले ही शुरू होले रहे। और यह काम जब पौलुस प्रेरित ये सुसमाचार के गांव-गांव, शहर शहर और दूसरा दूसरा देश में प्रचार करे गेलक, ईश्वर के आदेश से, ईश्वर के हुकुम से, ईश्वर के मदद से ये सुसमाचार प्रचार करे गेलक से भी ये सुसमाचार के काम करलक। लेकिन ये सुसमाचार के काम, मनुष्य जाति के बचाए के काम, ये परमेश्वर के योजना, परमेश्वर के मिशन वहां से नहीं शुरू होलक, बल्कि आदि से भी आगे। कहे मतलब जब परमेश्वर पिता, ईश्वर बाप ये दुनिया के रचलक से पहले ही यीशु मसीह और ईश्वर बाप मन सोच ले रहे का करे होई और वो मन निर्णय ले रहे हैं कि यीशु मसीह के भेजी इस दुनिया में, मनुष्य जाति के अगर जरूरत पड़ी तो उन्हें उमन के बचा ले। यहाँ हमीन एक चीज सीखे चाहिए कि ईश्वर बाप वो अपन मन से, अपन दिल से हमीन से मिल करके रहे चाहेला, हमीन संग रहे चाहेला और शुरू से उकर यही इच्छा रहे। जब वो आदम और हवा के बनालक, आदम और हवा के अपन प्रेम से बनालक और ये काम के सीखे से पहले और ये ईश्वर के मिशन के बारे में, ईश्वर के अद्भुत कार्य के बारे में सीखे से पहले हम इनके ईश्वर के बारे जाने है। ईश्वर कैसन भला है, कैसन प्रेमी है और कैसन महान ईश्वर है, महान ईश्वर बाप है, से हम इन के जाने चाहिए। आगे हम इन पढ़ब, ये रविवार इतवार के पाठ में कहेला, ईश्वर बाप मनुष्य। के बचाए ले अपन हाथ फैलाए करके नीचे आवेला। उ मन ठिना आवेला, उ मन के बचाए ले आवेला। जैसे मैं कहत रहो कि जब ईश्वर बाप हमिन के पहला माय बाप आदम और हवा के बनालक, उ मन के सुंदर बनाए रहे और सब कुछ अच्छा रहे और उ मन के ये कहले रहे कि तुहिन ये बगीचा के सब गच के फल खाए सकाला, लेकिन जे गच बगीचा के बीच में है, जेकर नाम है भला और बुरा के ज्ञान के वृक्ष, सेकर फल ना खाबा। और उन मन के कहलक, हिदायत दिलक कि अगर तुहिन ई फल के खाबा, हमार आज्ञा के उल्लंघन करबा, नहीं मानबा, तो तुहिन जरूर मोर जाबा, ओहे दिन मोर जाबा। लेकिन उमन के ईश्वर बाप यह मौका दिलक, चुने के शक्ति दिलक। जबरदस्ती नहीं कहलक कि तुहिन के खाए के नखे, तुहिन के ये चुनाव है। काले कि परमेश्वर प्रेम से भरल है और जहाँ प्रेम है, वहाँ जबरदस्ती नहीं होवेला। जहाँ प्रेम है, वहाँ ईश्वर बाप स्वतंत्रता दिले, उमन के छूट दिले है। वहे छूट आदम और हवा के दिले रहे कि तुहिन अगर हमके मोके प्यार कराला, हमार आज्ञा के मानबा, अगर तुहिन सच में मोके प्यार कराला, तुहिन मोर हुकुम के मानबा। ईश्वर बाप उमन के कुछ समय वास्ते ये परीक्षा दिले रहे। अगर वो परीक्षा में पार होतलाए, तो मन के बहुत आशीष मिलतलक और ईश्वर से और नजदीक संबंध बांटलक और वो मने ईश्वर के साथ हमेशा हमेशा के लिए रहतलाए। लेकिन अवसर नहीं होलक, उमन गलती कर बैठलाए, उमन पाप करलाए, ईश्वर के आज्ञा के उल्लंघन करलाए। और तब जब पाप आलक, पाप और ईश्वर जे धर्मी और पवित्र है, एक संग नहीं रह सके ना। मनुष्य जाति जब आज्ञा उल्लंघन कर लें, उमन में पाप आलाए और पाप और ईश्वर पिता एक साथ नहीं रह सके ना। सेले मनुष्य जाति के वो अदन के बगीचा से बाहर निकलाए देवे पड़लक। मन के आदन के बगीचा से बाहर निकले पड़लक। लेकिन ईश्वर बाप वो मन के छोड़े नहीं चाहत रहे। उनके बहुत बहुत दुख लागलक, लेकिन उमन पाप कर लेले रहे। चले पाप के चलते उनसे बिछुड़े ही रहे। लेकिन तब ईश्वर बाप उमन ठिना आवेला और उमन के ढूंढेला। उस समय तो आदमी के जरूरत रहे कि उमन ईश्वर के ढूंढतलाए, लेकिन उमन एते पाप कर गेले रहे कि वो मन ईश्वर के ढूंढे के उमन ठिना ये ताकत नहीं रहे, सक्षम नहीं रहे। ईश्वर बाप के एते बुद्धि है, एते सामर्थ्य है, एते प्रेमी है वह कि वह खुद अपन बनाल आदमी मन के, मनुष्य जाति के, जेकर से वह बहुत प्यार करलक, उमन के ढूंढे आलक, खोजे आलक। और ईश्वर बाप कहेला, "हे आदम, तो कौन ठिना हिस? तो कहाँ हिन?" ईश्वर बाप उमन के नहीं कोसलक और नहीं गरियालक कि तुहिन मोर बात के नहीं सुनला और उमन के नहीं कहलक कि तुहिन मोर आज्ञा के तोड़ देला, तुहिन के आप सजा मिलना जरूरी है। लेकिन उमन के पूछलक, आदम के पूछलक, "तो कहाँ हिस?" उकर मतलब रहे कि उकर उमन उमन कर ख्याल करेला, उमन से प्यार करेला और उमन के फिर से अपन ठिना लाने चाहेला। ईश्वर बाप उमन के खोजे ले आलक और जब उमन के पूछत रहे, "तो कहाँ हिस?" वह जानत रहे। ऐसा बात नहीं रहे कि वह नहीं जानत रहे। लेकिन तब उमन के भी जनवायक रहे कि जे उमन करले हैं, से गलती है के और ये जनवायक चाहत रहे भी कि वो मन के नहीं छोड़ी, वो मन के बचाए ले फिर वह आगे आई आवी, अपन हाथ के बढ़ाए और मन के प्रतिज्ञा दिलक। उत्पत्ति 3:15 में आए कि। वह अपन बेटा के मनुष्य जाति के बचाए के लिए इस धरती पर भेजी और शैतान के हराई, शैतान के कुचल डाली और यह दुश्मनी शैतान और आदमी के विषय में रही, काहे कि शैतान मनुष्य जाति के भरमालक, ठगलक और ईश्वर हमीन के प्रति ऐसा ख्याल करेला, हमीन के नहीं छोड़ेला। जे भी कि हमीन भूल चूक कर ली, पाप में गिर गली, धोखा में हमीन गिर गली, ईश्वर बाप हमीन ठिना आलक, हमीन के नहीं छोड़लक और हमीन के वह बचाए चाहेला और ओकर योजना रहे, वह अपन बेटा यीशु मसीह के भेजी और हमीन के पाप से मुक्ति दी देवी, हमीन के बचाए, हमीन के पाप से छोड़ाई। हमीन आगे के पाठ में देखा, कहेला कि ईश्वर बाप हमीन के संग रहेले बहुत चाह राखेला, बहुत इच्छा करेला। ओकर मन में एते बड़का इच्छा है कि वो हमीन संगे रही। ये बाइबल में हमीन बार बार पावीला। आगे हमीन पढ़ब बाइबल में तो बहुत बार पावब। बहुत आदमी मन के ऐसा ईश्वर कहले है और बहुत लोगों के कहानी में हमें ऐसा पाव। उदाहरण ले हमीन इब्राहिम के देखा। इब्राहिम के ईश्वर बाप एक बेर, दू बेर, कईक बेर आय के कहलक, बहुत बेर कहलक कि मैं तोके नहीं छोड़बो, मैं तोर संगे रहबो और मैं तोके आशीष देबो। यहाँ तक कि उके भर नहीं, उकर वंशज मन के भी, जैसे कि याकूब के भी। याकूब 28 के, उत्पत्ति 28 के 15 में हम इन पढ़ीला, याकूब के कहेला कि मैं तोर संगे रहबो, मैं तोर संगे रहबो। परमेश्वर कहेला कि मैं तोके नहीं छोड़बो, तुहिन के नहीं छोड़बो। आगे हम इन देखिला यूसुफ के कहानी में। अगर तुहिन सुन हा, जानाला यूसुफ के विषय में, बाइबल में तुहिन पढ़ा यूसुफ के कहानी, उत्पत्ति 37 और ऊपर से आगे 29 में, 41 और आगे पढ़ सकाला। विशेषकर 37 और 39 में अगर पढ़बा, 39 अध्याय में पाबा कि उकर भाई मने यूसुफ के मिस्र देश में बेच दिले रहे, काहे कि मन उकर से जलन करत रहे। फिर भी ईश्वर के योजना रहे यूसुफ ले और इस यूसुफ के संग ईश्वर बाप रहे, उके नहीं छोड़लक और उके हर परिस्थिति में उकर साथ देलक और उके बढ़ालक और एक दिन मिस्र के प्रधानमंत्री बना देलक और उके बड़ा बनालक, उके बचालक। और उके भर नहीं, ईश्वर के लिए मिशन रहे, ईश्वर के यह अद्भुत कार्य रहे, ईश्वर के यह अद्भुत योजना रहे कि वह यूसुफ के जरिए अपन भाई मन के भी बचाए, उकर वंश के बचाए, काहे कि उमन के प्रतिज्ञा देवल रहे, इब्राहिम के प्रतिज्ञा देवल रहे कि उमन के जाति से, उमन के वंश से दुनिया के सब जाति के, दुनिया के सब लोग के बचाए और उहे मन के वंश से यीशु मसीह अलग। हमीन के पढ़ सकीला, बार बार हमीन देख सकीला उत्पत्ति के 39 अध्याय में, 39 अध्याय के 2 पद में, 21 पद में और 23 पद में ऐसा लिखल है कि ईश्वर बाप यूसुफ के संग रहे, हर मुसीबत में, हर परिस्थिति में ओकर संग रहे और ओकर मदद करलक और आशीष भी देलक। जहां भी वो काम करत रहे, से जगह भी ओके आशीषित करलक, उस जगह के भी वो आशीष देलक। तो हम यहाँ पाविला, ईश्वर बाप के रे इच्छा है कि वो अपन लोग मन से साथ रहे चाहेला। हमीन इब्राहिम के उदाहरण देख ली, हमीन याकूब के उदाहरण देख ली, हमीन यूसुफ के उदाहरण देख ली। हमीन और एक उदाहरण देख सकीला, वो है मूसा के उदाहरण। मूसा से भी मिले ले ईश्वर बाप इस धरती पर उतरला एक झाड़ी में, जे कि हरा झाड़ी रहे, वहाँ आग जलत रहे, वहाँ ईश्वर उतरलक, वहां से बात करलक मूसा के और मूसा के कहलक, "हे मूसा, हे मूसा, मैं तो के बुलात हूँ, आओ सुन और मोर बात के सुन के जा, तो मिस्र देश जा।" और अपन आदमी मन के, अपन जाति के, इजरायली जाति के हुआ से छोड़ाए के लान, हुआ से उमन के मुक्ति दिलाए कर लान और इस जगह में लान और उमन के स्वतंत्र कर, उमन के कनान देश देबो उमन कि मने हुआ स्वतंत्रता से रहबे और मोर उमन उपासना करबे, मोर सेवा करबे। तो जा, वहाँ फिरौन से बात कर और मोर आदमी मन के, इजरायली जाति मन के, तो आदमी मन के भी वहां से निकाल करके लान। मूसा डरात रहे, बहुत दिन वहां से निकल करके आले रहे, वहां से भाग गए रहे, करीब 40 साल हो गए रहे और वहां जाले वह डरात रहे, फिरौन से बात करे ले डरात रहे और वहां के राजा से और वहां के मंत्री मन से बात करे ले डरात रहे हो। लेकिन हम इन बाइबल में पाविला कि परमेश्वर कहेला, परमेश्वर कहत है, परमेश्वर मूसा से कहत है कि मोय तोर संगे रहबो। और ईश्वर यह प्रतिज्ञा मूसा के देलक और ईश्वर अपन सामर्थ से मूसा के साथ काम करलक और बहुत बहुत चमत्कार दिखालक और इजरायली मन के हुआ से छुड़ा के लानलक। बहुत सामर्थ से उमन के बहुत अद्भुत काम कर के, बहुत चमत्कार से उमन के छुड़ा के लानलक। तो यहाँ पर फिर से हमें ये पाविला, ये ई चीज देखिला कि ईश्वर मूसा के भी कहलक कि मोय तोर संगे रहबो और तोर साथ देबो और के कहलक कि मोय तोर आदमी मन के दुख के देखले हो, तोर इजरायली आदमी मन के, मोर इजरायली आदमी मन के कांदे के दुख के मैं सुनले हूँ और मैं ये धरती पर आले हूँ और तो के भेजत हूँ कि जा तो मन के जाके बचा के लान, छुड़ा के लान। आगे हम इन पाठ में देखबे तो कहत है, पाठ कहेला कि ईश्वर पिता हमीन के साथ रहेले हमीन नियर बनलक, हमीन के बीच में आलक, मनुष्य जाति के बीच में मनुष्य रूप धारण करके आलक। वह कैसे? जैसे वह प्रतिज्ञा दिले रहे कि अपन बेटा के भेजी, यीशु मसीह के इस धरती पर भेजलक। यीशु मसीह जे परमेश्वर रहे है के, वो परमेश्वर है के, वह इस धरती पर मनुष्य रूप धारण करके आलक। यशैया के प्रतिज्ञा में हम इन पाविला, यशैया के किताब में यशैया के यह प्रतिज्ञा है। परमेश्वर कहेला यशैया के द्वारा कर प्रतिज्ञा कि मोर जे बात है, मोर जे उद्देश्य है, वह पूरा होवी। मैं जे कहले हो से मैं पूरा करेले मैं खुश रहो ना। ईश्वर बाप जे कहेला ओके वह पूरा करेला। समय आवी तो अपन बात के वह पूरा और पूरा करेला और एकदम सही ढंग से, सही तरीका से ओके पूरा पूरा करेला। और यहाँ हम देखिला कि यशैया नबी के द्वारा ईश्वर जे कहले रहे कि मोर योजना, मोर उद्देश्य, मोर मिशन पूरा होई और ओके वह पूरा करेला। गलाती 4:4 में हम इन पढ़ीला, समय जब पूरा होलक, समय जब आलक, वो अपन बेटा के मनुष्य रूप में भेजलक, मनुष्य जाति के बीच में भेजलक। ये गलाती के पत्री, गलाती के किताब 4:4 में हम इन पढ़ीला। वो प्रतिज्ञा जे हम उत्पत्ति 3:15 में पढ़ले रही और पढ़ीला से यहाँ पूरा हुआ थे। ईश्वर बाप अपन बेटा के इस धरती पर मनुष्य रूप धारण करके भेजलक। और हम इन देखिला, यीशु मसीह के जन्म में जब वह इस धरती पर जन्म लेलक, स्वर्गदूत आलाए, स्वर्गदूत आलक और आदमी मन के शुभ संदेश देलक। और एक बड़का स्वर्गदूत जिब्राइल जे। यूसुफ और मरियम से बात करलक। यूसुफ के कहलक, तुहिन के एक बेटा होई, बेटा जे होई, बेटा के नाम यीशु राखबा। मती 1:21 में कहला कि ओकर नाम यीशु राखबा, काहे कि यीशु आप अपन आदमी मन के पाप से बचाए, यहाँ के आदमी मन के, धरती के आदमी मन के पाप से बचाए। अपन आदमी मन, यहूदी आदमी मन भर नहीं, उमन के तो बचाई। उकर पहला पहुंच रहे, लेकिन वो अपन आदमी, दुनिया के सब आदमी मन के बचाए। यीशु मसीह के नाम यीशु जे है, सेकर मतलब है बचाए वाला। यीशु मसीह दुनिया में आलक, हम इनके पाप से बचाए ले आलक। और आगे हम इन मती 1:18 से 23 में अगर पढ़ब, तो आगे 21, 22, 23 में हम इन आगे पढ़ब और पावब कि उकर नाम इमानुएल भी कहल जाए। इमानुएल उके कहबाएं। इमानुएल के नाम है, इमानुएल के मतलब है कि परमेश्वर हम इनके संग आहे, ईश्वर बाप हम इनके संग आहे। सचमुच में ईश्वर पिता जब यीशु मसीह के भेजलक, ईश्वर बाप जब यीशु मसीह के भेजलक, ईश्वर हमिन के बीच में यीशु मसीह के रूप में रहे। यीशु मसीह परमेश्वर है के और यीशु मसीह हमिन के बीच में रहलक। मनुष्य जाति के बीच में यीशु मसीह मनुष्य रूप धारण करके रहलक। सेले कहे ना कहल जाएला, सेले बाइबल में लिखल है, कहला है कि इमानुएल यीशु मसीह मनुष्य जाति के बीच में रहलक, हमिन के बीच में रहलक। अगर हमिन यूहन्ना 1:14 से 18 में भी पढ़ब तो पावब कि यीशु मसीह देहधारी होलक। कहे का मतलब यीशु मसीह मनुष्य के देह या शरीर रूप धारण करलक और ये यीशु मसीह देह धारण करके ईश्वर के अनुग्रह और सच्चाई से भरल रहलक। यीशु मसीह परमेश्वर के बेटा देह धारण करके परमेश्वर के अनुग्रह और सच्चाई से भरल रहे। और यहाँ यूहन्ना में हम इन और भी पाविला कि यीशु मसीह दुनिया ले एक ज्योति रहे। जे कोई वो ज्योति के देखबे से वह उजियाला पाबे और अंधकार में नहीं रहबे और अनंत जीवन वो मन पा सके। परमेश्वर बाप हम इनके साथ रहे चाहेला। उकर उपस्थिति हम इनके संग राखे चाहेला। का हम इन ये सुंदर विचार से, सुंदर सोच से खुश नया नखी? हम इनके खुश होए चाहे, हम इनके खुश होए चाहे कि ईश्वर बाप हम इनके साथ रहे चाहेला, हम इनके संग रहे चाहेला और हम इनसे समय बिताए चाहेला, हम इनसे संबंध रखे चाहेला, गहराई के, नजदीकी के, और चाहेला कि हम इन हमेशा हमेशा ओकर संग रहबै। आगे के पाठ में हम इन देखबै कि ईश्वर बाप कहेला कि वह हम इनके संग रहेले और इच्छा करेला, ओकर मन में है, ओकर मन में ओकर इच्छा है कि वह हम इन संगे रही। यीशु मसीह के विषय में हम इन अगर पढ़ब, आगे देखब, तो हम इन पाविला यीशु मसीह खाली इस दुनिया में जन्म नहीं लेलक और छोटे भर नहीं रहे, बल्कि वह बड़ा होलक, हम इन संग रहे और ओकर पूरा जीवन और जिंदगी हम इन ले रहे। वो परमेश्वर के प्रेम के देखालक और मनुष्य के सेवा ले आए रहे। अगर हम इन यीशु मसीह के जीवन के देखब और पढ़ब, तो हम इन जानब कि परमेश्वर पिता कितने भला है, ईश्वर बाप कितने प्रेमी है, कितने महान है। हम इन यहाँ पढ़ी ला, यहाँ लिखल है कि जे कुछ। यीशु मसीह अपन काम के दिन में, 3.5 साल के काम के दिन में कर के देखालक। उकर बोली से, उकर कार्य से, उकर चाल चलन से हम जे कुछ पढ़ीला, सीखीला, देखीला, उकर से ईश्वर बाप के चरित्र के हम जान पाविला, उकर प्रेम के हम जान पाविला, कि हम जान पाविला कि परमेश्वर पिता, परमेश्वर बाप के तय महान आहे और यीशु मसीह परमेश्वर पिता के चरित्र के और वह कैसन है, उके दिखाए ले आले रहे। और यीशु मसीह के जीवन से हम परमेश्वर पिता के विषय में अधिक गहराई से जानी से ले। अगर हम इनके ईश्वर बाप ना आवे कहे, तो हम इनके यीशु मसीह के जीवन के पढ़े कहे और सीखे कहे और यीशु ठिन आवे कहे। यूहन्ना 3:16 में कहेला कि काहे कि परमेश्वर बाप हमीन से एते प्यार करलक कि वह अपन एके ठो बेटा के, जे रहे यीशु मसीह रहे सके, ये दुनिया में भेज दिलक हमीन के पाप से बचाए ले। ये ओकर महान योजना है के महान मिशन है। ये बहुत अद्भुत है, बहुत सोच से बहुत बड़ा है। और हम इन पढ़ीला कुलुस्सी के पत्री 1:15 और 19 और 20 में कि यीशु मसीह में सब कुछ परमेश्वर पिता के विषय में झलक देवत रहे। यीशु मसीह परमेश्वर बाप के बढ़िया से सिखा दिखाए ले, परमेश्वर पिता के चरित्र के दिखाए ले आ ले रहे। यीशु मसीह सचमुच में हम इनके पाप से बचाए ले अलग और परमेश्वर के मेमना रहे। मूसा तो इजरायली मन के बंधुआई से छुड़ालक। परमेश्वर बाप मूसा के जाय के इजरायली मन के मिस्र के गुलामी से छुटकारा देवे ले के काम देले रहे, लेकिन यीशु मसीह के अपन बेटा के यहाँ भेजलक इस धरती पर हमीन के, तोके, मोके, सब मनुष्य जाति के बचाए ले, पाप से छुटकारा देवे ले, हमीन के बचाए ले वह यहाँ अलग। परमेश्वर बाप यीशु मसीह के इस दुनिया में हम इनके पाप से मुक्ति देवे ले भेजलक। यीशु मसीह जे कुछ पाप नहीं कर ले रहे, उकर ऊपरे हम इनके दुनिया के सब मनुष्य के पाप के लाइट देवल गेलक कि वो हम इनके पाप के बोझ, पाप के भार के उठाए, ताकि वो हम इनके पाप के ले उठाए और हम इनके का मिली उकर बदले में? हम इनके उकर बदले में उकर धार्मिकता मिली, हम इनके उकर धर्मी चरित्र मिली, हम इन उकर से पवित्रता पाए सकीला। जे पवित्रता हमीन खोई दिले रही अदन के बटिका में, आदम और हवा खोई दिले हैं, ओके हमीन यीशु मसीह के द्वारा फिर से पा सकीला। से ले यीशु मसीह आलक और अपन चेला मन के कहलक, जावा, तुहिन सारे दुनिया में जावा और मोर विषय में प्रचार करा और बतावा कि मोहे उमन के बचा ले आले हूँ, मोहे वो मन के बचा सको ना। मोहे मोर गेले रहो, लेकिन मुके उमन मार दिले रहे, मनुष्य जाति मार दिले रहे, लेकिन मैं फिर से जिंदा हो गेले हूँ और मुके पूरा अधिकार मिलले है, सामर्थ मिलले है ईश्वर बाप से। और से ताकत और सामर्थ मैं तुहिन के देवो ना। तुहिन जावा, सब देश में जावा, सब कोना में जावा, दुनिया के छोर अंत छोर तक जावा और मोर विषय में बतावा, मोर प्रेम के विषय में बतावा कि जे कोई सुनबे और विश्वास करबे, वन बचाए जा सकन। यीशु मसीह ये हुकुम अपन चेला मन के देलक, 11 चेला मन, और ओकर संगे बहुत और दूसरा चेला मन भी रहे जो ओकर बात के सुन रहे हैं, के देख रहे हैं, लेकिन वह हुकुम, वह बात आज हमिन ले भी है, तोर ले है, मोर ले है। जे कोई भी यीशु मसीह के बात सुने ना, ओकर प्रेम के। अपनाए ना, ओकर उद्धार के अनुभव करे ना, उमन ले भी यह हुकुम है कि हमिन जाब और दूसर के भी जे अंधकार में है, उमन के बुलाए के लानब, उजियाला में लानब, उमन के सच्चाई बांटब, काहे कि हमिन यीशु मसीह के प्रेम के अनुभव कर ही हमिन के भी ये काम है कि हमिन भी जाए के दूसरा कोई के बताब। ये परमेश्वर के कार्य है और परमेश्वर के कार्य में हमिन के भी भाग लेवे है। ये परमेश्वर के कार्य में हमिन के भी हिस्सा लेवे है। यह ईश्वर बाप हमिन के मौका देवेला, हमिन के जिम्मा देवेला, हमिन के कार्य करे है। तो आगे देखब, अब हमिन पाठ के अंत तरफ आवत ही अंत करब। यहाँ कहले और एक विशेष बात, काहे कि परमेश्वर बाप हमिन से बहुत प्रेम करेला और से ले वो हमिन संगे रहे चाहेला और वो हमिन से एक दिन नहीं, 2 दिन नहीं, लेकिन हमिन से हमेशा हमेशा रहे चाहेला। से ले वह यीशु मसीह जब इस पृथ्वी पर रहे, वह प्रतिज्ञा देलक और गेलक, जेके हमिन यूहन्ना 14 के 1 से 3 में पाविला। यीशु मसीह कहलक कि मैं जात हो अपन पिता के पास तुहिन ले घर तैयार करे ले और जब घर तैयार हुई, तुहिन के लेके आओ आबो और तुहिन सबके लेके जाबो कि जहाँ मैं रहबो, वहाँ तुहिन भी रहबा। और तुहिन भर नहीं, जे कोई भी तुहिन के बात सुनी और सुन करके सच्चाई में आवी या उजियाला में आवी, वो मन ले भी जगह तैयार करबो, वो मन ले भी जगह आहे। सबके बतावा, सबके सुनावा। यीशु मसीह प्रतिज्ञा देले है कि वो हमिन के लेगे ले आवत है। यह बहुत बड़ा प्रतिज्ञा है और इसीलिए कि वह हमिन के साथ रहे चाहेला, हमिन के प्यार करेला। ये शुभ संदेश, सुसमाचार के हमिन के सबके बांटे का है कि यीशु मसीह जल्द आवत है, वह जल्दी आवत है, वो हमिन के लेके क्या आवत है। हमिन के वो बात के याद रखे का है और वो हमिन के तैयार होए का है और हमिन के दूसरों को भी ये संवाद के बांटे का है और दूसरों को भी ये सुनाए का है और दूसरों को भी तैयार करे का। चला हमिन अपन मन में यह विचार करब, निर्णय लेब कि हमिन यीशु मसीह के सुसमाचार के सारा लोग के बांटब, काहे कि हमिन के ये सुसमाचार मिलले है। हमिन यीशु मसीह के उद्धार के और ओकर प्रेम के अनुभव करी, जब हम ओकर आशीष के पाही, तो हमिन के आशीष के दूसरों के भी सिखाए के है, बांटे के है। चला हमिन पाठ के अंत करब। याद रखबा कि ये संवाद, हमिन के बचाए के संवाद, परमेश्वर आज नहीं और मनुष्य के पाप में गिरे के बाद नहीं ये योजना बनालक, बल्कि मनुष्य के बनाए से पहले, धरती के शुरुआत से पहले ये योजना बनालक कि अगर मनुष्य पाप में गिरी तो मन के बचाए ले का करे जाए। वो मन के बचाए ले यीशु मसीह आवी। और याद रखबा कि ये कार्य, ये ईश्वर के कार्य है, हमिन के भी दिले है। हमिन जे ओकर चेला अही, हमिन के भी ये मौका दिले है, हमिन के भी ये जिम्मा दिले है और कहेला कि घबरावा नहीं, मैं तो इनके साथ हूँ, दुनिया के अंत तक तो इनके साथ हूँ और दुनिया के अंत छोर तक तो इनके साथ हो। यह मोर काम है, सेले तो मोर हमिन के सामर्थ से जावा, मोर सामर्थ से जावा, मोर ताकत से जावा और मैं कहत हूँ कि यह काम के सफलता होई, ये काम के सफलता के मोय जिम्मा लेवत हूँ। यीशु मसीह कहेला हमिन के घबराए के नहीं के, हमिन के ऊपर काम करे के, विश्वास से काम करे के और वह हमिन के ओकर काम में वह सफलता देवी। हमिन के कहेला जावा, अगल बगल में जे कोई पड़ोसी मन है, भाई बंधु मन है, अगर नाम नहीं जाना तो पड़ोसी मन के नाम जाना और ओकर विषय में प्रार्थना करा। रोज दिन प्रार्थना करा, एक सप्ताह प्रार्थना करा, ओकर और दिन प्रार्थना करा, वो मन परमेश्वर के पास आवे, परमेश्वर का आशीष पावे। हम सब के परमेश्वर पिता आशीष देवी। हम जब ओकर काम करब, ओकर आत्मा के द्वारा हम काम करब, ओकर आत्मा हम के चलाए, परमेश्वर पिता हम सब के आशीष देवी। आवा हम प्रार्थना करब। हे हमार महान दयालु परमेश्वर बाप, हम तोर पास आविला, हमें तुम तोके धन्यवाद देविला इस सुंदर समय के लिए, सुंदर मौका के लिए, सुंदर वचन के लिए। पिताजी, तो महान है, तो प्रेम अपार है, तो। हमन के प्यार करले और यीशु मसीह के भेजले हमन के बचा ले, पाप से बचा ले। और हमिन भी तो प्यार के समझ के, जान के, अनुभव करके दूसरा के भी बताब जे अंधकार में है, उनके तोर सुसमाचार सुनाब और उन्हें उनके भी तोर ज्योति में लाने हम सकीला। हम इनके जिम्मा दिले, इस काम दिले, इसके लिए धन्यवाद देवीला। ये काम में तो हम मदद कर। तो प्रतिज्ञा है कि तो हम इनके साथ रहबे, हम इनके सफल बनावे, हम इनके नहीं छोड़बे, हम इनके दुनिया के अंत तक तो हमें संग रहबे। इनके आशीष दे और सुने जितने भी सुनने वाला है पिता, सबके बहुत आशीष दे। हम इनके आशीष दे और ये प्रार्थना के से ले प्रभु यीशु मसीह के नाम से मांगती, आमीन।